नेता सूतय मोर मंत्री सूतय हो, सुतेव शहर के लोग। जागत हावय दारू बेचैया, गिनत हावय नोट। तोर बता दे दिल मा का हे तोर, सुने बर कान तरस गे मोर। गड़ी गौतरहिन जोही, गड़ी गौतरहिन जोही, करे बर तोरे संग बिहाव, ददा दाई ला रोज मनाव। गड़ी गौतरहिन जोही, बढ़िया, बढ़िया। अरे बात, गड़ी गौतरहिन जोही। संगवारी मन ला राम राम अउ जय जोहार। संगवारी हो, स्वागत हे आज के हमर ये ब्लॉग म। संगवारी हो, ये ब्लॉग आय गर्रापार के जेन पुरवाही साहित्य समिति पाटेकोहरा के जेन 10वां वर्षगांठ मनात हे, ओखर कवि सम्मेलन के भाग आय। ये ब्लॉग म आप मन देखहू कि बढ़िया बढ़िया कवि मन अपन कविता पाठ करही। बारी बारी से सबो कवि मन के कविता पाठ हम सुनबो, जानबो, आनंद लेबो। वीडियो कइसे लगिस अंतिम म जरूर बताहू। वीडियो म लाइक, कमेंट अउ सब्सक्राइब जरूर करहू। वाहन काली, ओम जय शिवा ओंकारा। दो भुज चार चतुर्भुज, दस भुज अति सोहे। स्वामी दस भुज अति सोहे। त्रिगुण रूप निरखता, त्रिगुण रूप निरखता, त्रिभुवन जन मोहे। ओम जय शिव ओंकारा। अक्षमाला वनमाला, रुंडमाला धारी, स्वामी रुंडमाला धारी। चंदन मृग मद सोहे, चंदन मृग मद सोहे। हार लेके हमरो दुआर आबे, बउथा फूले फुहार लेके हमरो दुआर। पटावन लागे नदिया नरवा, सुखावन लागे ताल तलैया। पटावन लागे नदिया नरवा, सुखावन लागे ताल तलैया। टेकरा केछवा मेचका मछरिया, सबे कहत हे आज बदरिया। जल जीव मिल के पुकार लगाए, बोकरा हमला बिन बिन खाए। झप ले आके प्राण बचा दे, कर दे हमर उद्धार। तैं आबे आबे, झप ले फुहार लेके हमरो दुआर आबे, झप ले फुहार लेके हमरो दुआर। झर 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 पानी ला दे नदिया नरवा। कइसे जी तैं मोर लइका ल मारेस? हव, मैं कथों, हव जी मार परेंव। त ओ कथे, एक घांव काबर मारे, रोज मारे कर अउ सिखाए कर ओला। त मैं कहेंव, तोर लइका ला ईमानदारी गुण सिखात रहेंव, आदमी ओला बनात रहेंव। तोर लइका ला ईमानदारी गुण सिखात रहेंव, आदमी ओला बनात रहेंव। त ओ कथे, ईमानदारी के साइड इफेक्ट अउ बेईमानी के बेनिफिट बताबे तभे बनही। ईमानदारी के साइड इफेक्ट अउ बेईमानी के बेनिफिट बताबे तभे बनही। अउ मोर लइका मोर जइसे नेता बनही, आदमी बन के का करही? मोर लइका मोर जइसे नेता बनही, आदमी बन के का करही? तोर बता दे दिल मा का हे तोर, सुने बर कान तरस गे मोर। गड़ी गौतरहिन जोही, गड़ी गौतरहिन जोही, करे बर तोरे संग बिहाव, ददा दाई ला रोज मनाव। गड़ी गौतरहिन जोही, बढ़िया, बढ़िया। अरे बात, गड़ी गौतरहिन जोही। लगे नइ मोला भूख पियास, फिकर मा रहिथों तोर उपास। गड़ी गौतरहिन जोही, गड़ी गौतरहिन जोही, मिले बर तरिया के तैं पार, चले आबे सुन के पुकार। गड़ी गौतरहिन जोही, गड़ी गौतरहिन जोही, गड़ी गौतरहिन जोही। बढ़िया, बढ़िया। धन्यवाद। बस एकर बाद अउ पढ़े के मौका मिलही त जरूर पढ़ी। हाँ, नहीं, एक ठक अउ पढ़ना है। मासूम सा। ए मया पीरित इहाँ के माटी मा समाए हे, एकरे सेती एकर गुण ल सबो गाए हे, एकरे सेती एकर गुण ल सबो गाए हे। धन के कटोरा, धन के कटोरा सुग्घर एकर नाम, दुनिया में सबले बढ़िया छत्तीसगढ़ के गाँव, दुनिया में सबले बढ़िया छत्तीसगढ़ के गाँव। इही भुइयां म रेंगत राम लखन आइस हे, इही भुइयां म रेंगत राम लखन आइस हे। सबरी के जूठा बोइर राम जी हा खाइस हे, सबरी के जूठा बोइर राम जी हा खाइस हे। माता कौशल्या के मइके, माता कौशल्या के मइके अउ राम के ममा गाँव। दुनिया में सबले बढ़िया छत्तीसगढ़ के गाँव, दुनिया में सबले बढ़िया छत्तीसगढ़ के गाँव। बोकरा, कुकरी, मछरी, भांटो, जब जब तैं रंधवाथा, लुका चोरा के तैं हर भांटो, मोर बर तैं भेजवाथा। अइसने समझे हस का बे? बोकरा, कुकरी, मछरी, भांटो, जब जब तैं रंधवाथा, लुका चोरा के तैं हर भांटो, मोर बर तैं भेजवाथा। बड़ा मयारू कहस मोर भांटो, अरे बड़ा मयारू कहस मोर भांटो, तोर मया ह मोला बला जनाथे, तोर मोहनी मोर अखिया के भांटो, सुरता ह मोला बड़ आथे। जेकर सोर हे गांव गांव अउ शहर शहर, ओकर नाव हे लखन लाल साहू लहर, लखन लाल साहू लहर। जोरदार ताली। चांस के है कि चांस के है? कंफ्यूज नहीं होना। नेता सुतय मोर मंत्री सुतय हो। वाह, वाह, बढ़िया। शहर के लोग। ज्यादा लंबा नहीं सुना, टेंशन नहीं लो। स्वागत, स्वागत, आगे आ जाओ, स्वागत। ये माइक तो है। मैं माइक वाला हूँ, तेरे से जाना। कते माइक, कते मैं डिस्टर्ब नहीं करता। नेता सुतय मोर मंत्री सुतय हो, सुते हो शहर के लोग। जागत हावय दारू बेचैया, गिनत हावय नोट। ये दुर्गति है, समझ लो, मच्छर मन ले ज्यादा आम जनता ला नेता मन चुहकत। सही बात है नहीं? तो एक संदेश परक रचना के संग मैं अपन स्थान ग्रहण करूं। कार्यक्रम अंतिम पड़ाव में है। जगह जगह में भट्ठी है, अब 12 महीना छट्ठी है। जगह जगह में भट्ठी है, अब 12 महीना छट्ठी है, अउ देख सुन के पिए खाए बर स्वागत में मरघट्टी है। जगह जगह में भट्ठी है, 12 महीना छट्ठी है, अउ देख सुन के पिए खाए बर स्वागत में मरघट्टी है, अउ पर्दा पीछू माते हावय सिधवा सिधवा मनखे मन। पर्दा पीछू माते हावय सिधवा सिधवा मनखे मन, अउ मनखेपन अब कहाँ गंवा गे, खोजत हे सब मनखे मन। अउ नॉन वेज के खुले हे ढाबा, अउ सादा बर आलू बरबट्टी हे। आप तो सुने किसी, नॉन वेज के खुले हे ढाबा, अउ सादा बर आलू बरबट्टी हे, अउ देख सुन के पिए खाए कर स्वागत में मरघट्टी हे, देख सुन के पिए खाए कर स्वागत में मरघट्टी हे। बिहनिया ले मोर गोसाइन के चेहरा एकदम खिले हे। आज सुबह सुबह के बात है। बिहनिया बिहनिया ले मोर गोसाइन के चेहरा एकदम खिले हे। मैं फट ले समझ गेंव महतारी वंदन के पैसा मिले हे। बिहनिया बिहनिया ले मोर गोसाइन के चेहरा एकदम खिले हे। मैं फट ले समझ गेंव महतारी वंदन के पइसा मिले हे। फेर अठोरिया हो गे, ओकर चेहरा खिलत नइ हे। काबर? खोजे म गैस टंकी अउ पेट्रोल डीजल मिलत नइ हे। खोजे म गैस टंकी अउ पेट्रोल डीजल मिलत नइ हे। संस्कार हमर नंदावत जात हे। संक्षिप्त में बात करत हूँ कि जब बेटा ह बाप ला आंखी देखाही, बहू अपन सास ला गुर्राही, परोसी ह परोसी संग झगरा मताही, तो इसने में कोई राम राज आही? जब बेटा ह बाप ला आंखी देखाही, बहू अपन सास ला गुर्राही, परोसी ह परोसी संग झगरा मताही, तो इसने में कहाँ राम राज आही? जब 7 करोड़ के धान ला मुसवा मन खाही, सही बात हे नहीं? जब 7 करोड़ के धान ला मुसवा मन खाही अउ ठेलहा बइठे रही, कोनो ताली नहीं बजाही, जब नेता मन जनता के गला ला दबाही, तो अइसने में कहाँ राम राज आही? अइसने में कहाँ राम राज आही? अउ हमला सोना झन खरीदो, पेट्रोल कम खपत करो, अउ विदेश झन जाओ कि ज्ञान बताही, अपन मन फुर फुर हवा जहाज में उड़ाही, तो अइसने में कहाँ राम राज आही? अइसने में कहाँ राम राज आही? अइसने में कहाँ राम राज आही? बहुत बहुत धन्यवाद। आके घाम जरे रे, सोझ तरवा मा सुरुज जियान परे का चट चट जेठ के घाम। चट चट भोभरा जरत पाँव तरी ला, जेठ के घाम भूंजत हवय सरी ला। भोभरा जरत पाँव ला पानी मा बोरे बर, चल गड़ी जाबो या नदिया मा नहाए खोरे बर। बढ़िया, सुघर। घाम जियानत हे अलकरहा ताते रथे, कइसे के पहाबोन दीदी ये दिन घाम घरी ला। चट चट भोभरा जरत पाँव तरी ला। जुड़ जुड़ छइहा भाथे खदर अउ छानी, परछी म माढ़े हावय करसी म पानी। राखे जतन के हड़िया म चना होरा, पर्रा म कांदा खोइला अउ रखिया बरी ला। चट चट भोभरा जरत पाँव तरी ला। खाम उतरे केरा के फरे लाम लाम ककड़ी, हरियर हरियर दिखथे मरार बारी बखरी। डोली भर चेंच भाजी लगाए हावय गोंदली, भांटा बरबटी अउ खेड़हा जरी ला। चट चट भोभरा जरत पाँव तरी ला। बढ़िया, बढ़िया रमेश भाई। बिन पानी के जीव जंतु अँटियागे, पानी के गोहार पारत नरी भसियागे। गाय गरु एती ओती भटकत पानी कांजी बर, चिरई चिरगुन ओरमा देहे नरी ला। चट चट भोभरा जरत पाँव तरी ला। चट चट भोभरा जरत पाँव तरी ला। जेठ के घाम भूंजत हवय सरी ला। जेठ